जय धर्मेस। इन्ना नांग आयंग रंगिया उराँव गही चाली नू नया बोरिंग जो अन्नी नन्तचकी रई, अइय्या नू नंगा गे आद दिगही अम्मो ना गे पहिले नांग चाला आयो धर्मेसिन याद ननर की अदिगही अन्निन आशीर्वाद होअर की आ अम्मेन नंगा गे एड़पा नू अन्नी ननोत, ई एड़पा नू अदिन अन्नी उपयोग ननोत, ताकि चाला आयो हुरमी नंगन धर्मेस आशीर्वाद चिअर की नंग आ चापाकल आद बोरिंग नंगा गे बढ़िया लेखा चलना लेखा और आदि खपन अगल बगल राह एकुर डहरे एकुर गेच्छा हेद्दन ती बरओर are आ बोरिंग ता अम्मे नू ओनर की बओर का धर्मेस गही आशीर्वाद नू ईस गही बोरिंग ता अम्मे बहुत मीठा रई। से लेखा इन्ना नांग इन्द्रिम भी काम ननोत धर्मेस चाला आयोन याद ननर किम ही ननोत। इन्ना नांग अन्नी ई रंगिया आयो गही चाला एड़पा एसन बरअर की नंगा गे चाला आयो खेड्ड मूलिन बरअर की अदिन याद ननर की नंगा गे ई कामन इन्ना शुरुआत ननोत, ताकि आद नंगा गे ई समाज नू ई नंगा जो नया काम रई डंडा कटना मनी, अदिगही अन्नी मनी, आ हुरमी कामन ननर की नंगा गे इन्ना आदि काम शुरुआत ननोत, चाला आयो धर्मेस याद ननोत। और इन्ना नंगा ओन्टे और खुशी की बात मंजा कि इन्ना बाबू किसुनस गही और बहिन गही अन्नी ख़द्दे कुकोय नंग्है बेटी बरखा, बरसा अन्नी खलखो ना सिल्ली एकेडमी आर्चरी नू अन्नी ती आद स्वर्ण पदक जितचा और नंग्है झारखंड, नंग्है कुँड़ुख़ समाज, नंग्है सरना समाज गही नामेन आद रोशन ननो, अदिगे हूँ नंग इन्ना धन्यवाद चिओत धर्मेस संगे दे बरअर की अदि आशीर्वाद नेओत, ताकि आद आ ख़द्दे और दिनों दिन उल्ला परदुनुम रओ और इन ओन उल्ला आद वर्ल्ड लेवल गही अन्नी आर्चरी नू तीरंदाज नू आद भाग ले होआ लेका और अइय्या हूँ स्वर्ण पदक जितार की तंग्है आयंग बांग पद्दा गही और राजी और देश गही आद नामे रोशन ननो, ताकि नंगा गे अदिगे आशीर्वाद नेओत धर्मेस से नेदे आ ख़द्दन हूँ याद ननर की अदिन हूँ ओन्दरोत चाला आयो हेद्दे, ताकि आद हूँ चाला आयो आशीर्वाद चिओ, ताकि नंगा गे नंग्है नामे रोशन ननो। और इन्ना बग्गे कत्था और मल बओन, और इन्ना नंग्है अब विधिवत जे चाला आयो धर्मेस गही कृपा संगे चापाकल अरख़चस आलोक बाबूस, किसुन बाबूस, आयंग रंगिया उराँव, अदिन अइय्या धर्मेस आशीर्वाद और अन्नी नालका की कौला अइय्यन ता अम्मे मल बत्ता नेका। इवंदा बअर की एन होरमारिन ओरंगोन। जय धर्मेस। जय धर्मेस। लगे अपन अपन अड्डन बढ़िया सजार की धर्मेसिन चाला आयो याद ननर की नंग्है अनादि प्रार्थना ननोत। हे सत धर्मे।